क्योंकि हमारा आवाज पूरे देश में पहुंचाना है। नोटा को देने से पूरे इस इलाके का ये जो मांग है पूरे इस देश सुनेगी। हम यहाँ पे कर्नाटक के दक्षिण कन्नड़ डिस्ट्रिक्ट में और पूरे कोस्टल एरिया में जो नोटा अभियान कैंपेन चल रहा है, तो उसके लिए हमारे नेता श्री महेश शेट्टी तिमरोडी जी और उनके साथ पूरे गांव वालों के साथ आए हैं। इस गांव का एक महत्वपूर्ण विशेषता ये है कि ये पूरे गांव वालों ने निर्णय किया है हम इस बार नोटा को वोट करेंगे। ये आप देख सकते हैं, ये पूरा जंगली पहाड़ी इलाका है। यहाँ पे रहने वाले जो अपने इस जंगल के बच्चे हैं उनको मलेकुड़िया, दे आर द ट्राइबल्स, उन्होंने आदिवासी है, उन्होंने निर्धार किया है, उन्होंने ये तय किया है इस बार हम नोटा को वोट देंगे, क्योंकि पिछले 76 ईयर से कोई हमारे मांग नहीं सुना। इस बार बेटी सौजन्या को भी कोई न्याय नहीं मिला, इसीलिए अगर न्याय चाहिए तो नोटा चाहिए। देखिए ये इतने बहुत अंदर का इलाका है, पहाड़ी इलाका है, जंगल का इलाका है। यहाँ पे करीब करीब 40-50 फैमिली रहते हैं। उन्होंने डिसाइड किया है हम नोटा के लिए वोट डालेंगे इस बार, क्योंकि हमारा आवाज पूरे देश में पहुंचाना है। जो हमें निराशा हुई है, इन पॉलिटिकल राजनेताओं से हमें निराशा हुई है, उसको हम अभिव्यक्त करने के लिए हम कहना चाहते हैं कि हम समाधानित नहीं है, हम खुश नहीं है इन नेताओं से, इसीलिए हम नोटा डालेंगे करके ये पूरा एक बैनर डाले हैं। वो स्वयं प्रेरित होके, वॉलंटियरली होके उन्होंने किया है। इसीलिए हम उनको, सब लोगों को धन्यवाद देने के लिए, उनका जो उन्होंने जो सहकार दिए हैं उनको धन्यवाद देने के लिए हम उस गांव में अभी जा रहे हैं। नोटा ಮಾಡಿ ಅಂತ ಯಾರು ಹೇಳಿದ್ರು ನಿಮಗೆ ಫಸ್ಟ್? ಅಲ್ಲ, ನೋಟಾನ ನಿಮಗೆ ಗೊತ್ತಾಗಿದ್ದು ಹೆಂಗೆ ಅಂದ್ರೆ ಇಡೀ ಅಲ್ಲ, ಯಾರು ಬಿಜೆಪಿ ಅಭ್ಯರ್ಥಿಗಳು ಹೇಳಿದ್ರಾ, ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಅಭ್ಯರ್ಥಿಗಳು ಹೇಳಿದ್ರಾ ನೋಟಾ ಮಾಡಿ ಅಂತ ಯಾರು ಹೇಳಿದ್ರು? ಹಾ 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 ಈ ಸರಿ ಮಾಡಬೇಕು ಅಂತ. ಸರಿ, ನೋಟಾ ಮಾಡೋದ್ರಿಂದ ನಿಮಗೆ ಪ್ರಯೋಜನ ಆಯ್ತಾ? ನಿಮ್ಗೆ ಭರವಸೆ ಆಯ್ತಾ? ಹಾ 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 ಇನ್ಮೇಲೆ ನೋಟಾ ಮಾಡಿದ್ರೆ ಕೆಲಸ ಆಗುತ್ತೆ ಅನ್ನೋ ಒಂದು ಭರವಸೆ ಐತೆ ನಿಮಗೆ, ನಮ್ಮ ಕೆಲಸ ಆಗುತ್ತೆ ಅಂತೇಳಿ. ಇದರಲ್ಲಿನೂ ಹಾಗೆ ಮಾಡಿದ್ರು, ಇಲ್ಲಿ ಕಡಬದಲ್ಲಿನೂ ನೋಟಾ ಹಾಕಿದ್ರು. ನೋಟಾ ಹಾಕಿ ಸ್ವಲ್ಪ ದಿನಕ್ಕೇ ರಸ್ತೆ ಮಾಡಿಕೊಟ್ರು, ಗೊತ್ತಲ್ಲ ನಿಮಗೆ ಕಡಬದಲ್ಲಿ. ಇದೆಲ್ಲ ಹೆಂಗೆ ಫೇಸ್ಬುಕ್ ಇಂದ ಗೊತ್ತಾಯ್ತು ನಿಮಗೆ? ಯೂಟ್ಯೂಬು? ಹಾಂ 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 ಸರಿ. ಮಹೇಶ್ ಶೆಟ್ಟರು ಮಾತಾಡಿದ್ದು ಕೇಳಿದ್ರೆ ನೋಟದ್ದು? ಕೇಳಿದಿರ್ತಾನೆ. ಹಾಂ, ನಮ್ಮ ಸೌಜನ್ಯ ಹೋರಾಟದ ಬಗ್ಗೆ ನಿಮ್ಗೆ ಗೊತ್ತಿದೆಯಾ? ಗೊತ್ತಿದೆ ತಾನೆ? ಈಗ ನೋಟಾ ಹಾಕಿದರೆ ಎಲ್ಲರೂ ನಿಮಗೆ ಏನು ನಿಮ್ಮ ಕಡೆ ನೋಡ್ತಾರೆ, ನಿಮ್ಮ ಧ್ವನಿ ಕೇಳ್ತಾರೆ ಅಂತ ನಿಮ್ಗೆ ಭರವಸೆ ಐತೆ? ಭರವಸೆ ಐತೆ. बोलो भारत माता की जय। ನಮ್ಮ ಮತ ನೋಟಾ ನೋಟಾ, ನಮ್ಮ ಮತ ನೋಟಾ ನೋಟಾ, ನಮ್ಮ ಮತ ನೋಟಾ ನೋಟಾ। बोलो भारत माता की जय। वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम। अभी हम यहाँ पे आए हैं बेलतंगड़ी तालुक के नाउर ग्राम में। ये पूरे इलाका जंगली इलाका है, जिस तरह हमने आपको दिखाया है। ये अंदर आते वक्त उन्होंने एक बैनर लगाया था, ठीक वैसा ही एक बैनर यहाँ पे उन्होंने लिखा है, हमें आज़ादी मिलकर 76 साल हुए, फिर भी हमको कुछ भी यहाँ पे मूल सौलभ्यता नहीं मिल रहा है, और उसके साथ सौजन्या को न्याय भी नहीं मिला है 12 साल से। इसीलिए हम न्याय के मांग करके हम इस बार सभी गांव वाले, ये बस्ती वाले मिलकर नोटा को अपना वोट डालेंगे इस बार। यह अभिमत पूरे यहाँ पे रहने वाले आदिवासी लोगों का है। आप देख सकते हैं यहाँ पे बूढ़े हैं, बच्चे हैं, नौजवान हैं और
बहुत सारे उत्सुक महिलाएं हैं, स्टूडेंट्स हैं, सब लोगों का एक ही राय है, अगर हम नोटा को वोट देंगे तो पूरा हमको न्याय मिलेगी, इस गांव को न्याय मिलेगा, सौजन्या को न्याय मिलेगा। यह एक बहुत अच्छी एक जागृति हो रही है। श्री महेश शेट्टी तिमरोडी जी के उनके नेतृत्व में उन्होंने एक कॉल दिया था, नोटा को देने से पूरे इस इलाके का ये जो मांग है पूरे इस देश सुनेगी। इसीलिए हमने तय किया है कि सबसे पूरे देश में सबसे अधिक नोटा के लिए वोट हम डालेंगे। इसके ज़रिए इस गांव को के लिए क्या चाहिए, न्याय के लिए क्या ज़रूरत है, वो पूरे सबके नज़र में लाने के लिए सब लोग इकट्ठा हुए हैं। इसीलिए हम ये पूरे यहाँ के इस गांव के वासियों को, गिरिजन वासियों को, सब लोगों को हम प्रणाम करते हैं। नमस्कार। ಬಿಲ್ ಬರೆಯೋದಕ್ಕೆ ಎಷ್ಟು ಓಡ್ತು ಅಂತ ಹೇಳೋದಕ್ಕೆ ಮೀಟ್ರ್ ಇರೋದು. ಇವ್ರು ಏನು ಮಾಡಿದ್ದಾರೆ, ಎಲ್ಲ ಮನೆಗೂ ಕೂಡ ಮೀಟ್ರ್ ಹಾಕಿ, ಆ ಮೀಟ್ರ್ ಹಾಕಿದ್ದಕ್ಕೂ ಒಬ್ಬ ಕಾಂಟ್ರಾಕ್ಟರ್ ಇರ್ತಾರಲ್ಲ KB, ಮೀಟ್ರ್ ಹಾಕಿದ್ದಕ್ಕೆ ಬಿಲ್ ಎತ್ತಿದ್ದಾರೆ. ಯಾಕಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಇಲ್ಲಿ ಬರೋದಕ್ಕೆ ಸರಿಯಾಗಿ ರಸ್ತೆ ಇಲ್ಲ, ದಾರಿ ಇಲ್ಲ, ಆದರೂ ಕೂಡ ಮೀಟರ್ ಬಾಕ್ಸ್ ಎಲ್ಲ ಅಳವಡಿಸಿ ಹೋಗಿದ್ದಾರೆ ಅರ್ಧದಲ್ಲಿ. ಅಂದರೆ ಕೇಳಿದಾಗ ಹೇಳ್ತಾರೆ ನಮಗೆ ಇಷ್ಟು ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಅವಕಾಶ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಇಲ್ಲಿ ಕರೆಂಟಿನ ವ್ಯವಸ್ಥೆ ಇಲ್ಲ ಯಾವ ಮನೆಗೂ ಇಲ್ಲ. ಸೋಲಾರ್ ಹಾಕಿದ್ದಾರೆ, ಸೋಲಾರ್ ಸರಿಯಾಗಿ ಕೆಲಸನೇ ಮಾಡೋದಿಲ್ಲ. ಮೀಟ್ರ್ ಇಟ್ಟಿದ್ದಾರೆ, ಮೀಟ್ರ್ ಕರೆಂಟೇ ಇಲ್ಲ, ವೈರೇ ಇಲ್ಲ. ಇದು ಗ್ರಾಮಾಭಿವೃದ್ಧಿ. ಇಡೀ ಲೋಕಕ್ಕೆ, ಜಗತ್ತಿಗೆ, ರಾಜ್ಯಕ್ಕೆಲ್ಲ ಹೇಳ್ತಾರೆ ನಾವು ಗ್ರಾಮಾಭಿವೃದ್ಧಿ ಮಾಡ್ತೇವೆ, ಗ್ರಾಮಾಭಿವೃದ್ಧಿ. ಅದಕ್ಕೆ ಜನಗಳಿಗೆ ಗೊತ್ತಾಗಲಿ ಅಂತ ಇದನ್ನು ನಾವು ತೋರಿಸ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಒಬ್ಬರು ಕೂಡ ಗ್ರಾಮದ ಎದುರುಗಡೆನೂ ಕೂಡ ದೊಡ್ಡ ಬ್ಯಾನರ್ ಹಾಕಿದ್ದಾರೆ, ನಮ್ಮ ಓಟು ನೋಟಾಕಿ ಅಂತ ಹೇಳಿ. ಆ ನಂತರ ಪ್ರತಿಯೊಂದು ಮನೆಗೂ ಕೂಡ ನಮ್ಮ ಮತ ನೋಟಾಕಿ ಅಂತ ಹೇಳಿದ್ದಾರೆ. ಎಷ್ಟೊಂದು ಜಾಗೃತಿ ಈ ಕಾಡಿನಲ್ಲಿರುವಂಥ ಮಕ್ಕಳು, ಮಲೆ ಕುಡಿಯ ಜನಾಂಗದವರು. ಅವರಿಗೆ ಇಷ್ಟರ ತನಕ ಯಾವುದೇ ಕೂಡ ಕೆಲಸ ಆಗಲಿಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳಿದೆ. ಅಂದರೆ ಅವರ ನಿರೀಕ್ಷೆ ಏನಿದೆ ಅದು ಯಾವುದು ಕೂಡ ಆಗಲಿಲ್ಲ. ಅಂದರೆ ನೋಟಕ್ಕೆ ಮತದಾನ ನೀಡಿ ಅದಕ್ಕೆ ಬೇಕಾದಂಥ ಅಧಿಕಾರಿಗಳು ಬಂದ ತಕ್ಷಣ ಅವರ ಜೊತೆ ಮಾತನಾಡಿ ಮೇಲಿನ ಅಧಿಕಾರಿಗಳಿಗೆ ತಿಳಿಸ್ಬೋದು.